बंधु माने आजिर एही कार्यक्रम को आपण मानकु स्वागत। आजिर एही कार्यक्रमटी कुंभ राशि व्यक्ति विशेष मानक पई बहुत गुरुत्वपूर्ण अटे। कारण आजिर एही वीडियो रे आमे माने जानिबा जे आपणकर किछि खराब गुण जहा आपणकर जीवन को नष्ट करि थाए, आपणकर जीवन रे गभीर अनुताप एवं दुखर कारण होई पारे। तो एही गुण गुडिक कोन से विषय रे आजिर एही वीडियो रे आमे माने विस्तार भाबरे आलोचना करिबा। जदि आपण से गुडी को परित्याग करंती तेबे आपण आपणकर संपर्क रे उन्नति देखिबाकू पाइबे। परिवार मध्य रे आपणकर प्रेम जीवन रे आपणकर बंधु मानक सहित एहा व्यतीत जदि आपण आपणकर क्यारियर रे गुरुत्वपूर्ण असुविधा किंबा कष्टर सम्मुखीन हेउछंती तेबे एही निर्दिष्ट गुण गुडिक एपरि समस्यार मूल कारण होई पारे। तेणु आजिर वीडियो रे ए विषय गुडिक विषय आमे माने विस्तार भाबरे आलोचना करिबा। जदि आपण माने एही गुण गुडिक छाडिबारे सक्षम होंती तेबे आपण आपणकर जीवन रे अनेक उन्नति अनुभव करिवे। आपणकर जीवन रे एक गभीर सकारात्मक परिवर्तन देखिबाकू पाइबे। एक परिवर्तन जहाको किछि भी बंद करि परिबा नाही। आजिर एही वीडियो रे मो आपणको आपणकर जे गुण गुडिक विषय रे कहिबाकू जाउछि आपण निजे व्यक्तिगत भावरे अनुभव करि परिबे जे एगुडिक आपणक निज चरित्र मध्यरे अछि कि नाही। तो बंधु माने आजिर वीडियो रे मो 5टी एपरि निर्दिष्ट गुण उपरे आलोकपात करिबी जहा आपणकर जीवन शैलीर सतर्कतार सहित अध्ययन द्वारा चिन्हट करा जायछि एवं एहा उपरे गुरुत्व दिया जिवो जे जदि आपण एही दुर्गुण किंबा दुर्बलता गुडिको परित्याग करि परिबे तेबे आपण निश्चित भावरे आपणकर जीवन रे सुख समृद्धि उन्नति एवं सकारात्मक परिवर्तन देखिबाकू पाइबे। विपरीत भावरे जदि आपण से गुडी को परित्याग न करूछंती तेबे आपण निज हाथ रे ही निजर विनाश आनिबे। आपण को एही नकारात्मक गुण गुडी को परित्याग करिबाकू पड़िबो, नचेत आपण एहार परिणाम मध्य निश्चित भावरे भोग करिवे। तेबे बंधु माने वीडियोटी रे आगो को बढ़िबा पूर्वरु सर्वप्रथमे आपण माने वीडियोटी को लाइक करी चैनलटी को सब्सक्राइब करि दियंतु एवं कमेंट बॉक्स रे भक्ति एवं श्रद्धार सहित जय श्री जगन्नाथ जय मां लक्ष्मी निश्चय लिखंतु। तो बंधु माने एबे देरी न करी आसंतु जानिबा सेही दुर्गुण गुडिक कोन जहा आपण परित्याग करिबाकू पड़िबो, नचेत आपणकर निजर जीवन नष्ट होई जिवो। देखंतु बंधु माने राशि चक्र रे हमर 12टी राशि अछि। एही 12टी मध्यरु आपणकर राशि हेउची एकादश राशि। तो कुंभ राशिर राष्ट्राधिपति हेउछंती शनि। जेहेतु आपणकर राष्ट्राधिपति शनि अटंती एवं एकादश भावटी हेउची इच्छा शक्तिर भाव, आपणक स्वप्नर भाव एवं शनि हेउछंती कर्मर कारक ग्रह, जीवनर संघर्षर अग्रदूत एवं कर्मर पुरस्कार एवं न्यायर सर्वोत्तम वितरक। तेणु जेहेतु शनि आपणक राशिर अधिपति अटंती आपण तांको पूजा एवं सम्मान करिबा उचित। यह करिबा निसंदेह रे आपणक पई बहुत शुभ फल प्रदान करिवो। वर्तमान आसंतु आमे सेही 5टी नकारात्मक गुण विषय जानिबा जाहाकू आपणको तुरंत परित्याग करिबाकू पड़िबो। भविष्यत रे नुहे किंबा परवर्ती समय रे नुहे बरं वर्तमान ठारू ही आपण जदि सेही गुण गुडी को छाड़ी दियंती तेबे तुरंत ही आपण निजर जीवन रे सुख समृद्धि एवं प्रगति देखिबाकू पाइबे। सब किछि आपणको भल पाई ही हेबो। तो बंधु माने प्रथम नकारात्मक गुणटी हेउछि आपण प्रत्येक परिस्थिति रे निजको ठीक बोली विश्वास करंती। आपण जहा करंतु ना काहेकि आपण एही विश्वास रखि थांती जे मु ही ठीक, मु जहा कहूची ठीक एवं मु जहा करूची ताहा मध्ये ठीक। या व्यतीत आपणकर एक जिदखोर स्वभाव अछि। एही जिदखोरता आपणक भितरे यथेष्ट परिमाण रे उपस्थित अछि। जने दृढ़ चरित्रर व्यक्ति हेबा प्रशंसनीय, निरंतर विश्वास करिबा जे निजे ठीक एवं निजर कार्य गुडिक ठीक आपणक पई सर्वदा यह लाभदायक नुहे। आपण अनुभव करि पारिबे जे आपण संपूर्ण ठीक किंतु वास्तव रे ताहा न होई पारे, जेहेतु समस्ते आमे जेहेतु मनीष अटंती एवं मनीष मात्रे भूल एवं आपणक द्वारा मध्य किछि भूल होई थाए। तेणु निरंतर भावरे यह भावंतु नाही जे आपण जहा कहउछंती जहा करूछंती सर्वदा ताहा ठीक अटे। जदि आपण विश्वास करूछंती जे आपण सठिक भावरे काम करूछंती तेबे ताहा ठीक, किंतु जदि आपणको केही आपणकर भूल विषय सचेतन कराउछंती तो आपण एहाकू स्वीकार करिबाकू पड़िबो। मने रखंतु बंधु माने समस्तक पाखरे किछि ना किछि त्रुटि थाए, किछि ना किछि भूल थाए एवं आपण मध्य एथिरो बात पड़िबे नाही। तेणु आपण आपणकर भूल गुडी को संशोधन करिबा पई चेष्टा करंतु।
निजर जिदखोर स्वभाव को नियंत्रण करंतु। हाथ में थिबा कार्य भल हेउ कि खराब किंबा कामर प्रकृति झाएउ आपण सबकिछि को संपूर्ण जिदखोर भाव में व्यवहार करने को प्रवृत्त हुअन्ति। जेतेबेले नकारात्मक कार्य किंबा जिनिस गुड़िक जहाँ केवल आपणकर इच्छा को आकर्षित करे आपण जिदखोर हो जाती। मु एहा ही करिबी एवं अन्य कहा कथा आपण शुणती नहीं। विपरीत भाव में जेतेबेले गठनमूलक प्रयासर कथा आसे जो कार्यगुड़िकरे आपण जीवन में उन्नति हासिल करने को चाहूँगी आपण सेठारे समान जिदखोर संकल्प प्रदर्शन करंतु। मु एहा साधन करिबी जहाँ भी होई जाऊ। जदिओ आपण एपर्यंत सफलता पाई नाहंती जेतेबेले अन्य माने की पाई सारिछंती आपण निश्चित रुहंतु जे मु एहा करूछि एवं मु एहाको निश्चित भाव में सफलतार सह संपूर्ण करिबी। एही जिदखोर धारा आपणक व्यक्तिरे गभीर भाव में व्यापी थाए। तार फलाफल सकारात्मक हेउ किंबा नकारात्मक हेउ ताहा निर्विशेष उल्लेखनीय भाव में प्रकाशित हुए। जदिओ एही गुणटी आपणकर चरित्रर एक मुख्य अंश अटे एवं वास्तव में आपणकर तीक्ष्ण बुद्धि चतुरता एवं अनेक सकारात्मक गुण अछि किंतु एही जिद ही आपणको प्रायतः असुविधारे पकाई थाए एवं आपणकर अनुतापर कारण होइथाए। अत्यधिक आत्मधार्मिक हेबा एवं आपणकर भूल खोजिबा प्रकृति आपणकर प्राथमिक त्रुटि। बंधु माने एबे आसंतु जानिबा आपणकर द्वितीय दुर्बलता विषय। बंधु माने आपण सबकिछि विषय अत्यधिक संवेदनशील अधिकार प्रवण एवं तीव्र स्वभावर। यह आपणकर प्रेम जीवन आपणकर क्यारियर किंबा अन्य कोनोसी आंतरिक संपर्क हेउ आपण अत्यधिक भावना विनियोग करिथांती। आपण अत्यधिक विचलित होई जांती जहाँ फल आपण अनावश्यक जटिलतार फसी जाती एवं अत्यधिक अधिकार प्रवण हो जाती। फलस्वरूप आपण प्रायतः निजको दुखित एवं समस्या पाती। यह एक नकारात्मक गुण जहाँ आपण को निज भितर बाहर करने को पड़िबो। प्रत्येक उपरे निर्विरोध भाव में विश्वास करिबारु दूरे रुहंतु। आखि बुझी समस्तक उपरे विश्वास करंतु नाही। अन्य लोकंक उपरे किंबा निर्दिष्ट फलाफल उपरे आपण आशा करंतु नाही। केवल आपणक सम्मुखरे थिबा काम को आपणकर सर्वोत्तम क्षमता सहित करबा उपरे ध्यान दियंतु। सबकिछि को एते व्यक्तिगत बा गंभीरतार सहित नियंतु नाही। आपणकर कार्यगुड़ी को सुगम एवं शांत भाव में करंतु। जदिओ एक सुस्थ मालिकाना भावना ठीक अछि तथापि अत्यधिक पॉजिटिव हेबारु आपण दूरे रुहंतु। यह अत्यंत गुरुत्वपूर्ण कारण आपणक राशि हेउछि एकादश नंबर राशि इच्छा एवं स्वप्नर भाव। फलस्वरूप आपणकर इच्छा एवं स्वप्न बहुत शीघ्र प्रकाशित हुए। केवल बाह्य जगत रे नुहे बरं आपणकर निज मन रे मध्य आपण शीघ्र दृढ़ मानसिक संकल्प गठन करंती। तुरंत निष्पत्ति नहीं जाती मु एहा करिबी किंबा मु ताहा करिबी। आपण शीघ्र निष्पत्ति नेबारु दूरे रुहंतु। निष्कर्ष रे पहुंचीबाकू आपण टिके समय नियंतु। भल भाबरे चिंता करंतु तापरे किछि डिसिजन नियंतु। अन्य मानक उपरे आपण खूब शीघ्र विश्वास करि जांती। एही आवेगपूर्ण पद्धति को आपण परित्याग करंतु कारण आपणक राशिर प्रकृति आपणको एही प्रवृत्ति गुड़िक प्रति विशेष भाव में संवेदनशील करिथाए। आपण प्रत्येक अभिज्ञता एवं पारस्परिक क्रिया को गभीर भाव में अनुभव एवं आंतरिक करने को प्रवृत्त हुंती। आपण जिनिस गुड़ी को लोक हेउंतु किबा परिस्थिति रे लागि रुहंती एवं सेगुड़ी को आपण छाड़ी पारंती नाही। आपण अत्यधिक पॉजिटिव हो जाती। जेतेबेले आपण अन्य मानक उपरे आपणकर विश्वास रखंती आपण ताहा संपूर्ण हृदयर सहित रखंती। विपरीत रे जदि आपण काहाकू विश्वास न करबाकू निष्पत्ति नियंती तो आपण आपणकर विश्वास को संपूर्ण भाव में सही व्यक्ति ठारो दूरे आनती एवं केबे भी सही व्यक्तिर मुह मध्य चाहती नाही। आपण केवल आपणकर विषय गुड़ी को सुगम एवं शांत भाव में परिचालना करबा उचित। यह आपणकर प्रेम जीवन हेउ किंबा आपणकर बंधुता अन्य मानक उपरे अत्यधिक विश्वास करंतु नाही। एही अभ्यास वास्तव में आपणको एक नकारात्मक गुण। आपणको एहाको परित्याग करबाको पड़िबो एवं आपणको मनरु एहाको दूर करबाको पड़िबो। जिनिस गुडी को निज भितरे धरि रखंतु नाही। निजर हृदय को सब किछि नियंतु नाही कारण एहा ही आपणकर दुखर कारण होइथाय। तेणु बंधु माने एबे आसंतु जानिबा आपणकर तृतीय नकारात्मक गुण विषय। एक भूल जहाँ आपणको निज ठारू दूरे रखिबाको पड़िबो। ध्यान दियंतु जेतेबेले आपणकर मन अत्यंत चिंताग्रस्त थाए आपणकर इच्छा एवं स्वप्न बड़ थाए आपण निजको आपणकर आराम क्षेत्र मध्य सीमित रखिबाको एवं दृढ़ आग्रह रखिछंती
ଆପଣ ସର୍ବଦା ସୁରକ୍ଷିତ ଅନୁଭବ କରିବାକୁ ପସନ୍ଦ କରନ୍ତି ଏବଂ ଏକ ସୁରକ୍ଷିତ ପରିବେଶରେ ରହିବାକୁ ଉପଭୋଗ କରନ୍ତି। ଫଳସ୍ୱରୂପ ଆପଣ ଶୀଘ୍ର ଆପଣଙ୍କର ଆବରଣରୁ ବାହାରକୁ ପାଦ ଦିଅନ୍ତି ନାହିଁ। ଆପଣଙ୍କର ବଡ଼ ସ୍ୱପ୍ନ ପୋଷଣ କରନ୍ତି ଏବଂ ବଡ଼ ବଡ଼ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖନ୍ତି, କିନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର କାର୍ଯ୍ୟଗୁଡ଼ିକ ପ୍ରାୟତଃ ଆପଣଙ୍କର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ସହିତ ସମାନ ହୁଏ ନାହିଁ। ଆପଣ କାର୍ଯ୍ୟଗୁଡ଼ିକ ବିଳମ୍ବିତ ଭାବରେ କରନ୍ତି, ପ୍ରାୟତଃ ଉଲ୍ଲେଖନୀୟ ଭାବରେ, କାରଣ ଆପଣ ସବୁଠାରେ ଆରାମ ଚାହାନ୍ତି। ଆପଣଙ୍କୁ ଏକ ସୁରକ୍ଷିତ ସ୍ଥାନ ଆବଶ୍ୟକ। ଆପଣ ସୁରକ୍ଷିତ ସ୍ଥାନରୁ ବାହାରି ବିପଦ ନେବାକୁ ପସନ୍ଦ କରନ୍ତି ନାହିଁ। କୌଣସି ରିସ୍କ ନେବା ଆପଣଙ୍କୁ ପସନ୍ଦ ନୁହେଁ। କିନ୍ତୁ ମନେ ରଖନ୍ତୁ, ଆପଣଙ୍କ ପ୍ରୟାସ ସହ ଜଡ଼ିତ ବିପଦକୁ ଆପଣଙ୍କୁ ଗ୍ରହଣ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଯଦି ଆପଣ ପ୍ରକୃତରେ କିଛି ବଡ଼ ଜିନିଷ ହାସଲ କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ନିଜର ସ୍ୱପ୍ନକୁ ବାସ୍ତବତାରେ ପରିଣତ କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ତ ଆପଣଙ୍କୁ ବାହାରକୁ ବାହାରିବାକୁ ପଡ଼ିବ। ନିଜର ଆରାମ କ୍ଷେତ୍ରରୁ ଆପଣଙ୍କୁ ବାହାରିବାକୁ ପଡ଼ିବ ଏବଂ ଆପଣଙ୍କ କାର୍ଯ୍ୟ ସହ ଜଡ଼ିତ ସମସ୍ତ ବିପଦକୁ ଆପଣଙ୍କୁ ଏଡ଼ାଇବାକୁ ପଡ଼ିବ। ଆପଣଙ୍କର କାର୍ଯ୍ୟଗୁଡ଼ିକ ପ୍ରାୟତଃ ବିଳମ୍ବ, ତଥାପି ଯଦି ଆପଣ ନିଜକୁ ଆପଣଙ୍କର ଆରାମ କ୍ଷେତ୍ରରୁ ବାହାର କରି ନିର୍ଣ୍ଣାୟକ ପଦକ୍ଷେପ ନ ନିଅନ୍ତି, ତେବେ ଆପଣ କେବେ ବି କୌଣସି କାର୍ଯ୍ୟରେ ସଫଳତା ପାଇପାରିବେ ନାହିଁ। ତେଣୁ ଏକ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଭୁଲ ଯାହା ଆପଣ ଏହି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ପରିତ୍ୟାଗ କରିବା ଉଚିତ। ଯଦି ଆପଣ ଏହି ଭିଡ଼ିଓ ଦେଖୁଛନ୍ତି, ତେବେ ଏହି ନକାରାତ୍ମକ ଗୁଡ଼କୁ ଛାଡ଼ିବା ପାଇଁ ଦୃଢ଼ ନିଷ୍ପତ୍ତି ନିଅନ୍ତୁ, ନଚେତ୍ ଆପଣ ଏଥିପାଇଁ ଜୀବନ ସାରା କେବଳ ଅନୁତାପ ହିଁ କରିବେ। ତେଣୁ ବନ୍ଧୁମାନେ, ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କର ଚତୁର୍ଥ ଭୁଲ କ'ଣ, ଯାହାକୁ ଆପଣ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ନିଜଠାରୁ ଦୂରେଇ ରଖିବା ଉଚିତ। ଆପଣଙ୍କର ଚତୁର୍ଥ ଭୁଲ ହେଉଛି ଜିନିଷଗୁଡ଼ିକ ପ୍ରତି ସହଜରେ ଅସନ୍ତୁଷ୍ଟ ହେବାର ପ୍ରବୃତ୍ତି। ଆପଣଙ୍କର ସନ୍ତୋଷ ପାଇଁ ସୀମା ଅତ୍ୟନ୍ତ କମ୍। ଆପଣ ଯାହା ପାଆନ୍ତି କିମ୍ବା ଅର୍ଜନ କରନ୍ତି, ସେ ବିଷୟରେ ଆପଣ ସବୁବେଳେ ଅସନ୍ତୋଷର ଭାବନା ରଖନ୍ତି। କୌଣସିଥିରେ ଆପଣ ସାଟିସ୍ଫାଏ ହୋଇପାରନ୍ତି ନାହିଁ। ଆପଣଙ୍କର ନିଜସ୍ୱ କ୍ଷମତା ଏବଂ ନିଷ୍ପତ୍ତିରେ ବିଶ୍ୱାସ ଏବଂ ସନ୍ତୋଷର ଅଭାବ ମଧ୍ୟ ଅଛି। ଆପଣଙ୍କ ରାସ୍ତାରେ ଯାହା ଆସେ ତାହା ଆପଣ ପ୍ରାପ୍ତ କରୁଥିବା କିଛି ବି ହେଉ କିମ୍ବା ଆପଣ ବ୍ୟକ୍ତିଗତ ଭାବରେ ହାସଲ କରିଥିବା କିଛି, ଆପଣ ସର୍ବଦା ଏଥିରେ ଦୋଷ ଖୋଜନ୍ତି, ତ୍ରୁଟି ଏବଂ ଅଭାବଗୁଡ଼ିକ ସୂଚାଇ ଦିଅନ୍ତି। ତେଣୁ ଆପଣ ଜୀବନରେ ଆଗକୁ ବଢ଼ିବା ସହିତ ନିଜ ଭିତରେ ସନ୍ତୋଷ ପାଇବା ପାଇଁ, ଆପଣଙ୍କ ନିଜ କାମରେ ସନ୍ତୁଷ୍ଟ ହେବା ପାଇଁ ଏବଂ ଆପଣଙ୍କ ରାସ୍ତାରେ ଆସୁଥିବା ସମସ୍ତ ପରିସ୍ଥିତି ଏବଂ ଜିନିଷଗୁଡ଼ିକ ବିଷୟରେ ସନ୍ତୋଷର ଭାବନା ପୋଷଣ କରିବା ପାଇଁ ଏକ ସଚେତନ ପ୍ରୟାସ କରନ୍ତୁ। ଆପଣ ପ୍ରାୟ ସବୁଥିରେ ଦୋଷ ଖୋଜିବାକୁ ପ୍ରବୃତ୍ତ ହୁଅନ୍ତି, ତାହା ଏକ ଛୋଟ କାମ କିମ୍ବା ଏକ ପ୍ରମୁଖ କାର୍ଯ୍ୟ। ଫଳସ୍ୱରୂପ ଦୃଢ଼ ଇଚ୍ଛାଶକ୍ତି ଏବଂ ସ୍ୱପ୍ନ ଥିବା ସତ୍ତ୍ୱେ ଆପଣ ଯାହା କରନ୍ତି ସେଥିରେ ଶୀଘ୍ର ଅସନ୍ତୁଷ୍ଟ ହୋଇଯାଆନ୍ତି। ଏହି ଅସନ୍ତୋଷର ଭାବନା ଆପଣଙ୍କ ଭିତରେ ରହିଥାଏ, ପ୍ରାୟତଃ ଆପଣଙ୍କୁ ହତାଶ କରିଦିଏ। ଆପଣ ସବୁକିଛି ଏବଂ ସମସ୍ତଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଦୋଷ ଖୋଜନ୍ତି। ଆପଣ ଯେଉଁ ଲୋକଙ୍କ ସହିତ ମିଶିଥାନ୍ତି, ଆପଣ ନିଜେ କରୁଥିବା କାମରେ ଏବଂ ଅନ୍ୟମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା କରାଯାଉଥିବା କାମରେ ମଧ୍ୟ ଆପଣ ଶୀଘ୍ର ଭୁଲ ବାହାର କରନ୍ତି। ଆପଣ ଏଭଳି କହନ୍ତି ଯେ ଏଭଳି ହେବା ଉଚିତ ନୁହେଁ, ଏଇଭଳି ହେବା ଉଚିତ, ଏଇ ଜିନିଷଟି ଏଇଭଳି ଭାବରେ କରିବା ଉଚିତ। କାରଣ ଆପଣ ପ୍ରତ୍ୟେକ ପରିସ୍ଥିତିରେ ନିରନ୍ତର ଦୋଷ ଖୋଜନ୍ତି। ଆପଣ ଦୁଃଖ ଭୋଗ କରନ୍ତି। ପ୍ରତ୍ୟେକ କାର୍ଯ୍ୟରେ ସନ୍ତୁଷ୍ଟ ହେବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ ଏବଂ ନିଜ ଭିତରେ ସନ୍ତୋଷର ଭାବନା ବଜାୟ ରଖନ୍ତୁ। ଯଦି ଆପଣ ଏହା କରନ୍ତି, ତେବେ ଆପଣ ଆପଣଙ୍କ କାମରେ ସଫଳତା ପାଇବେ, ଜୀବନରେ ଯଥେଷ୍ଟ ଅଗ୍ରଗତି କରିବେ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ସମସ୍ତ ପ୍ରୟାସରୁ ଆପଣଙ୍କୁ ଲାଭ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଏହା ମନେ ରଖନ୍ତୁ, ଯଦି ଆପଣ ଅସନ୍ତୋଷ ପୋଷଣ କରନ୍ତି, ତେବେ ସବୁକିଛି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଅସନ୍ତୁଷ୍ଟଜନକ ଦେଖାଯିବ ଏବଂ ଆପଣ ଯେକୌଣସି କାର୍ଯ୍ୟରେ ସଫଳତା ହାସଲ କରିବାରେ ବିଫଳ ହେବେ। ତେଣୁ ଆପଣଙ୍କୁ ଶୀଘ୍ର ଏହି ଅଭ୍ୟାସ ପରିତ୍ୟାଗ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଏହା କରିବା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଅତ୍ୟନ୍ତ ଲାଭଦାୟକ ପ୍ରମାଣ ହେବ। ଏବଂ ବର୍ତ୍ତମାନ ଆସନ୍ତୁ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଥିବା ପଞ୍ଚମ ନକାରାତ୍ମକ ଗୁଣ ବିଷୟରେ ଜାଣିବା। ବନ୍ଧୁମାନେ, ପଞ୍ଚମଟି ହେଉଛି ଅତ୍ୟଧିକ ଆସକ୍ତି କିମ୍ବା ଆବେଗ। ଆପଣ ସବୁକିଛି ପ୍ରତି ଗଭୀର ଭାବରେ ଆକର୍ଷିତ ହୋଇଯାଆନ୍ତି। ଏହା ଆପଣଙ୍କର ବନ୍ଧୁତା, ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କ, ସ୍ୱପ୍ନ କିମ୍ବା ଇଚ୍ଛା ସହ ଜଡ଼ିତ ହେଉ। ଆପଣ ଏପରି ଚିନ୍ତାଧାରା ସହିତ ଆକର୍ଷିତ ହୋଇଯାଆନ୍ତି ଯେପରି ସେମାନେ ମୋ ପାଇଁ ଏହା କରିବେ, ସେମାନେ ତାହା କରିବେ କିମ୍ବା ସେମାନେ ମୋର ସ୍ୱପ୍ନ ପୂରଣ କରିବେ। ଆପଣ ଅନ୍ୟମାନଙ୍କ ଉପରେ ଅନ୍ଧବିଶ୍ୱାସ ରଖନ୍ତି ଏବଂ ଭୟରେ ଆକର୍ଷିତ ହୋଇଯାଆନ୍ତି ଯେ ସେମାନେ ତୁମକୁ ଛାଡ଼ି ଚାଲିଯିବେ। କାରଣ ଆପଣ ଅନ୍ୟମାନଙ୍କ ଉପରେ ଏତେ ବିଶ୍ୱାସ ଏବଂ ଆସକ୍ତି କରନ୍ତି ଯେ ଆପଣ ପ୍ରାୟତଃ ନିରାଶାର ସମ୍ମୁଖୀନ ହୁଅନ୍ତି। ଏହି ଅତ୍ୟଧିକ ଆସକ୍ତି ଏକ କ୍ଷତିକାରକ ଗୁଣ।
ଆପଣଙ୍କର ଆକର୍ଷ ଖେଳରେ ଅଛି କି ନାହିଁ ଲକ୍ଷ୍ୟହୀନ ଭାବରେ ବୁଲିବା, କଳ୍ପନା ପଛରେ ପଡ଼ିବା କିମ୍ବା ଆପଣଙ୍କର ପ୍ରେମ ଜୀବନରେ ଅତ୍ୟଧିକ ପଜିଟିଭ୍ ରହିବା, ଏପରି ଆକର୍ଷଣତାରେ ଲିପ୍ତ ହେବା କେବଳ ଆପଣଙ୍କର ପତନର କାରଣ ହେବ ଏବଂ ଆପଣ ଜୀବନରେ ପ୍ରକୃତ ସଫଳତା ହାସଲ କରିବାରେ ବିଫଳ ହେବେ। ବରଂ ଯଦି ଆପଣଙ୍କୁ କିଛି ଆକର୍ଷିତ ହେବାକୁ ପଡ଼େ ତେବେ ଏହାକୁ ଆପଣଙ୍କର ଜୀବନରେ ସଫଳତା ହାସଲ କରିବା ସହିତ ରହିବାକୁ ଦିଅ। ଆପଣ କିପରି ଅଗ୍ରଗତି କରିବେ, କିପରି ସକାରାତ୍ମକ ଫଳ ପାଇବେ ଏବଂ ଆପଣ ଆପଣଙ୍କର ଜୀବନରେ ପ୍ରକୃତ ଉନ୍ନତି ଆଣିପାରିବେ ସେଥିପ୍ରତି ଆପଣ ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ। ବନ୍ଧୁମାନେ, ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଏହି ଭିଡ଼ିଓରେ ଯାହା ସବୁ ଉଲ୍ଲେଖ କରିଛି, ଯେଉଁ ସବୁ ନକାରାତ୍ମକ ଗୁଣ ବିଷୟରେ ଉଲ୍ଲେଖ କରିଛି, ଆପଣ ଏହାକୁ ତୁଚ୍ଛ ମାନନ୍ତୁ ନାହିଁ। ମନେ ରଖନ୍ତୁ, ଭଗବାନ ଶନି ହେଉଛନ୍ତି କର୍ମର କାରକ ଗ୍ରହ, ନ୍ୟାୟର କାରକ ଗ୍ରହ। ନିଜର କାର୍ଯ୍ୟଗୁଡ଼ିକୁ ସଂଶୋଧନ କରିବା ଉପରେ ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ। ଯଦି ଆପଣ ଏପରି କରନ୍ତି ତେବେ ସଫଳତା ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆସିବ। କିନ୍ତୁ ଯଦି ଆପଣ ନିଜର କର୍ତ୍ତବ୍ୟକୁ ଅବହେଳା କରନ୍ତି ଏବଂ ସଫଳତା ଉପରେ ଧ୍ୟାନ ନ ଦିଅନ୍ତି ବରଂ ଗେମିଂ ଭଳି ଅଯଥା କାର୍ଯ୍ୟକଳାପରେ ନିଜର ସମୟ ନଷ୍ଟ କରନ୍ତି ତେବେ ଆପଣ ପରିଣାମର ସମ୍ମୁଖୀନ ହେବେ। ଯଦି ଆପଣ ଜୁଆ କିମ୍ବା ଲଟେରୀରେ ଆପଣ ଏହିସବୁ ପଇସା ଖର୍ଚ୍ଚ କରୁଛନ୍ତି, ଆପଣ ନିଶାଗ୍ରସ୍ତ ରହୁଛନ୍ତି କିମ୍ବା ଯଦି ଆପଣ ଏପରି କାର୍ଯ୍ୟରେ ଅତ୍ୟଧିକ ବ୍ୟସ୍ତ ଅଛନ୍ତି ତେବେ ଆପଣ କେବେ ବି ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ସଫଳତା ହାସଲ କରିପାରିବେ ନାହିଁ। ବାସ୍ତବରେ ଏହା ଏକ ପ୍ରମୁଖ ଦୋଷ। ଯେହେତୁ ଆପଣ ଏହି ଭିଡ଼ିଓ ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖୁଛନ୍ତି, ତେଣୁ ବର୍ତ୍ତମାନ ଠାରୁ ଏହି ଅଭ୍ୟାସ ଗୁଡ଼ିକ ପରିତ୍ୟାଗ କରିବାକୁ ସଂକଳ୍ପ ନିଅନ୍ତୁ। ଯଦି ଆପଣ ଏପରି କରୁଛନ୍ତି ତେବେ ଆପଣ ନିଃସନ୍ଦେହରେ ସକାରାତ୍ମକ ଫଳ ପାଇବେ, ଜୀବନରେ ଯଥେଷ୍ଟ ଉନ୍ନତି ପାଇବେ ଏବଂ ବହୁତ କିଛି ହାସଲ କରିବେ। ତ ବନ୍ଧୁମାନେ, ଯଦି ଆପଣ ନିଜ ଭିତରେ ଏହି ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଦୋଷ କିମ୍ବା ଦୁର୍ବଳତା ଗୁଡ଼ିକୁ ଚିହ୍ନି ପାରନ୍ତି ତେବେ ଆପଣ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସେଗୁଡ଼ିକ ପରିତ୍ୟାଗ କରନ୍ତୁ ଏବଂ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ନିଶ୍ଚୟ ଜଣାନ୍ତୁ ଯେ ଏହି ପର୍ଯ୍ୟବେକ୍ଷଣ ଗୁଡ଼ିକ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ସତ୍ୟ କି ନାହିଁ, ଯାହାଦ୍ୱାରା ଆପଣ ଏବଂ ଅନ୍ୟମାନେ ଉଭୟ ଅନ୍ତର୍ଦୃଷ୍ଟି ପାଇପାରିବେ। ଏହା ବ୍ୟତୀତ କୁମ୍ଭ ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷମାନେ ଆପଣଙ୍କର ଜୀବନ ମଙ୍ଗଳମୟ ହେଉ, ଏହା ହିଁ ଈଶ୍ୱରଙ୍କ ନିକଟରେ ମୋର କାମନା। ଧନ୍ୟବାଦ।